जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप सब झन बहुत बढ़िया होहव। त आज वट सावित्री है संगवारी हो, त उपास भले झन रहिन, लेकिन थोड़ा बहुत तैयारी कर लेबे त तिहार जैसे लगथे, है ना? त आज के वीडियो बहुत खास है संगवारी हो, पूरा देखव। त आज मैं मीठा में बना लेत हूँ सूजी के हलवा। त हलवा बनाए बर मैं सूजी ला छान लूहूँ। किरवा उरवा झन रहे ओमा, कई ठो पन्नी मा किरवा लग जा रहिथे, त ओला छान लेबो। त सबे झन ओही मेर परछी म बइठे बइठे बुता काम घलक करत हन अउ गोठियात घलक हन संगवारी हो। त मैं छान लिए हूँ सब सूजी ला, किरवा उरवा नहीं रहिसे। त अब मैं काजू बादाम ला हंसिया म काट लेथव, काट के रख लूहूँ। चाकू म मोर से नहीं बने, मैं हंसिया म ज्यादा काटथव अउ चाकू म बहुत कम काटथव। त अब लाइची ला मैं टोर के रख लेहूँ। अउ चना निकाल लूहूँ। अब चना ला निमेर लेहूँ, ओमा गोटी माटी झन रहे। अउ चना आलू ला उबाले बर कुकर म करके चढ़ा दूहूँ। अब पूड़ी बनाए बर मैं निकाल लेथव आटा। आटा ला हमन पिसान घलोक कहिथन संगवारी हो। त पूड़ी बना लूँ मैं एकर। पूड़ी ला एती बर सोहारी घलोक कहिथे। आप मन का का बोलथव बताहा। त ओतका ज्यादा छत्तीसगढ़ी तो एकदम शुद्ध छत्तीसगढ़ी एती बर हम ज्यादा नहीं बोलन, तेखर वजह से थोड़ा से परेशानी होथे। त हमन पूड़ी ज्यादा बोलथन। त ओमा नमक डाल के, अब पानी डाल डाल के सान लेहूँ मैं हा। आटा ला सान के ओला थोड़ा तोप के मैं रख देहूँ। अउ लहसुन छील लेथव मैं हा सब्जी बनाए बर। टमाटर अउ प्याज, लहसुन सब ला मैं पीस के रख लेहूँ। त सुबह नाश्ता पानी बने रहिथे, रोटी, चाय, सब्जी, त गैस मेर ह गंदा हो जा रहिथे संगवारी हो, ज्यादा ध्यान झन देहा। खाना उना बने के बाद म साफ सफाई होत रहिथे, बार बार तो नहीं कर सकन ना। त एदे मैं पीस लिए हूँ। तब हलवा बनाए के तैयारी करहूँ, त मैं कुकर ला उतार लेथव, कढ़ैया म तेल डाल दूहूँ। अउ ओमा डाल दे मैं इलायची। इलायची ल डाले के बाद सब सूजी ला भूंज लेहूँ। अच्छा से भूंज लेना है, जब तक एकर रंग नहीं बदलही तब तक। ओला दूसरा बर्तन म रख लेबो अउ कढ़ैया म पानी डाल देबो। पानी डाले के बाद ओमा शक्कर डाल देबो। अउ ओमा जलेबी रंग डाल देबो थोड़ा, ताकि बढ़िया सा रंग आ सके। स्वाद में फर्क नहीं आए संगवारी हो, लेकिन रंग ह थोड़ा से अच्छा दिखथे त देखे में भी अच्छा लगथे। त रंग ला डाले के बाद अब मैं ओमा डाल देहूँ सब सूजी ला, ओला अच्छा से मिला लूहूँ। खोवत रहिबो संगवारी हो, नहीं तो जर जही, चिपक जही नीचे ह। त एमा मैं काजू बादाम डाल देहूँ। ये देखो संगवारी हो, कतका बढ़िया रंग आए हे ना। तब ये हो गे तैयार। त हलवा ला मैं अब दूसरा बर्तन म रिता लेहूँ। रिताए के बाद एला फैला लेबो एक थारी म, बराबर कर लेबो करछुल म। आप मन का का बनाए हा, मोला बताहा। त अब मैं खोपरा म सजा देहूँ थोड़ा से, जैसना डिजाइन आप मन ला आथे बनाए ला, तैसना सजा लेहो संगवारी हो, जैसना मोला आथे तैसना मैं बनात हूँ। त खोपरा म सजाए के बाद अब ओमा मैं थोड़ा से काजू बादाम डाल के सजा दूँ। त हलवा होगे तैयार। अब पूड़ी के तैयारी कर लेबो। नानू बेल बेल के देथे पूड़ी। अब मैं सेक लूहूँ। लाइट के परेशानी हे संगवारी हो, शूटिंग करे के लायक लाइट नइ हे घर म, त थोड़ा से अंधियार आही, त मैं पूड़ी छान लेथंव। त पूड़ी होगे तैयार। अब मैं चना आलू निकाल लेथंव कुकर ले, आलू छील के काट के रख ले हूँ। अउ वही पूड़ी वाले कढ़ैया म आलू ला तल ले हूँ। त तेलहा कढ़ैया चूल्हा म डारबे त जर जथे संगवारी हो, कढ़ैया थोड़ा जर गे हे, त ध्यान झन देहा। अब टमाटर ला मैं ओही म डाल देथंव। नमक डाल ले हूँ, धनिया, हल्दी अउ मिर्चा अउ मसाला डाल के ओला अच्छा से भूंज लेबो। त चूल्हा म खाना बनाबे संगवारी हो, त आगी ह कभू जादा बरथे, कभू कम। त कढ़ैया तेलहा रहिस, थोकन जर गे हे। त सब मसाला ल डाले के बाद ओला थोड़ा से पानी डाल के अच्छा से मिला लेबो। अब चना ला डाल देबो ओही मा। मिला के ओमा आलू ला भी डाल देबो। सब ला अच्छा से मिला लेबो। थोड़ा से भुंजा जही त ओमा पानी डाल देबो। अब पानी डाल दिए हन, अब थोड़ा से पके बर रख देथन। त ये देखो संगवारी हो, सब्जी होगे तैयार। त एला मैं उतार देथंव अउ ढक के रख देथंव। त आवा संगवारी हो, आप मन भी हलवा, पूड़ी, सब्जी खा लेवा। अब मैं हो जाथंव थोकन तैयार। उपास नइ हन त का होगे संगवारी हो, आज तो हमर सुहागिन मन के तिहार ए, थोकन तैयार हो जाथन। ये मोर शादी के साड़ी ए, लुगरा घलोक बोलथन हम संगवारी हो, आप मन का बोलथव? त अब हो जाथन थोड़ा सा तैयार, त अब महौर लगा लेथन। आज के दिन पूरा सब तैयार होथे कहिथे, कोनो नवा साड़ी पहिरथे, त कोनो अपन शादी के, त मैं अपन शादी के पहिने हंव। त मैं अउ नानू महौर लगाथन। अउ मेहंदी घलोक लगवाए हन संगवारी हो, मतलब लगाए हन। त देखा आप मन मेहंदी कैसे लगे हे बताहा। कैसे हो संगवारी हो? त जम्मो बुता ला करके मैं अभी आप मन मेर थोकन गोठिया लेथंव। त वट सावित्री के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ सुहागिन मन सदा सुहागन रहव, आप मन के जोड़ी अमर रहे। त आज मैं तो उपास नइ हंव, लेकिन थोकन तैयार हो गे हंव अउ थोकन तैयारी भी कर लिए हंव। त ये देखो मेहंदी लगा ले हंव थोड़ा से। आ देखो चूड़ी, ये मोर शादी के चूड़ी ए। अउ ये साड़ी ह मोर शादी के। त अपन शादी के चूड़ी अउ साड़ी मन ला पहिर ले हव। त आज बस एतके, मोला तो ज्यादा नियम धियम पता नइ हे संगवारी हो, अउ न ही मैं एको बार रहे भी नइ हव ये उपास मा, त मैं नइ रहे हव। हाँ, बस एतका जानत हव कि का चीज बर रहे जाथे। त एती बर अभी मैं तो रहे नइ हव, तेकर वजह से मैं अभी नइ रहे हव। फिर वो छोटे से बच्चा हे, त मैं उपास तो रहे नइ सकव। त तैयार जरूर हो गे हव। त आज की वीडियो आप मन ला पसंद आही त एक लाइक जरूर करहा संगवारी हो, अउ मोला कमेंट करके जरूर बताहा। आप मन के मीठ मीठ बोली ह मोला बहुत बढ़िया लगथे संगवारी हो, त कमेंट करे ला झन भूलाहा। त अब मोला देवा विदा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।